हरिनिया अपने के बार बार कहै छै कि संसार में माय के पूत गाय के पूत नीक ना गइए। स्वामी। हाँ। दोसर के बेटा रहती उड़ार बिहार के गीत गीतिए स्वामी। हरिनिया तो ई बात के छोड़ दो। हे हे संसार में बहुत एहन बस्या बजावे वाला ये। सुनो स्वामी। स्वामी। हाँ हरिनिया। स्वामी। हाँ। बेटा के याद बर्दाश्त नहीं जतो। तोरा कहै छै तू बार बार तू बात के मान जाहो। आगिया लहरिया है स्वामी जी, अब पानी से है बुझाइए लइए। आगिया लहरिया ये सामना पानी से बुझाइए ये लइए। कोठिया लैला हरियाणत जलो अब जाई चहेरा। ए हरिनिया। स्वामी। हाँ। बेटा के कोई मारल कै की कोई गरियल कै स्वामी ना। तू नहीं मानबो की? लागैये बेटा दरबर मारने आबि रहल छै स्वामी। तोरा बार बार कहै छै कि संसार में बहुत एहन आदमी बस्या बजावे वाला ये। हरिनिया। अच्छा स्वामी, हे तोर भाय छियौ? आ हे हमर छोटका भाय छियै। बड़का हमरा से बड़ छै। स्वामी हे हे। हाँ। बेटा लागैये दरबर मारने आबि रहलैये बिट्टू स्वामी। हाँ। बेटा लागै छै दरबर मारने आबैये स्वामी। तोरा कहै छियै बार बार तू बात के मान जा हरिनिया। स्वामी बिट्टू। हाँ। बेटा दरबर मारने आबैये। हे हे तू नहीं मानबो की? स्वामी। हाँ। हमरे बेटा छै स्वामीनाथ। कहै बिट्टू। छियै तोरा संसार में बहुत आदमी एहन बच्चा बजावे वाला ये। नहीं स्वामी। तू मान लो हरिनिया, तू बात के मान जाहो। बेटा दरबर मारने आबैये। अरे ए कतऽ हे साल हे रे? ए उठ उठ जल्दी से, कतऽ हे रे? अरे क्या ली घर से सुजागंज बाजार पर? की कहै छौ? कतऽ लिए? काल्हि खुना। आ फेर एकर चाल देखो केहन बिगड़ गेलो बाबू। अरे ए सार हे रे, अरे बड़का बाबू के संग पिलिया। काल्हि छा। आब हे हो तू तो अपना बिगड़ले चक्रो बिगाड़ दल। आ ही रे बाहे रे, की कहै छै बड़का बाप रे? अरे कतऽ लिए? आ। कतऽ लिए? ओतै। ए ए छोड़ा रे, कतऽ लिए? बाबू कामत के घर पर लिए। आप कहो की कहो? बब्बू कामत के घर पहले बतबा। अरे क्या थे क्या ली घर से तू सुजागंज बाजार? ओए खातिर ये लो कि तोहर बाप जहिया से जन्मल तू मुरने नहीं करेलो यो। आब हो बाबू। ए हो। अब सुन ले बात। तू अपन बाबा का मुरन नहीं करेला यार? अरे चल। एकरा पूछल हो। देखनिए तोरा हम। अरे। ए तू अपन बड़का भाई का पूजा करेला? आए हो भैया, बाबू के मुड़न नहीं करल होया? आ हा हा हा। ए पप्पा बड़का वाले छौ। अच्छा ठीक छै। अरे कतऽ रहिए? बाऊ के मुरन कर लिए, हम अपन मुरन नहीं कर लिए। आब हमर बच्चा के मुरन होइ छै। आ। ए हाँ। जहिया से तोहर बाप जन्मल मुड़न नहीं करेलो। किया रे, की बात छै? किया कि भरि दे लागल रह सीनू रे। आहि रे बाप। आ दाढ़िए रहते हेते तक के दाढ़ी रह। अरे केकरा रे? तोहर बाप के। हमरा बाप के? आ हमर दादा के। अरे सार, कतऽ रे हमर बाप रे? मोछे रहते हेते टा। आर ये तोरी कहे रे, कखनी एले रे? आ दाढ़िए रहते है एते तक के रह। तू कतऽ देखली है? कतऽ तू देखली रे? अपने घर में। कतऽ? अपने घर में। अरे कखनी एले रे? आ तोहर काका के गाल में लंगड़िए रह। सुनभो बाबू, एहन सब बात एकरा मुंह से सुनभो जे भैया बर्दाश्त से फाजिल भए जेतो। कह जे तोरा काका के जे छै ने से गान में नंगड़ी रहो। आ भरि दे सिनुरे रह लागल। हाँ। मुँह फूलल रह आ आइ पकी ने हेते टा के रह। कन्हो पर है? हाँ। हरिनिया, ए हे लागैया कोई अपना दरवाजा पर मुनि महात्मा अइले ये। बात सही कहलो स्वामीनाथ। ठीके छै हरिनिया, जल्दी सुना चलियो। अरे की सब कहलका? कहलकै जो जो हमरा बेटा के पुतो के बोले नहीं आ। अरे साढ़े रे, तोरा ई बात कहलको जे बेटा पुतो के बोले नहीं आ? कहलकै तोहर माय बाप कते गेलो ये, जो ओकरा बोले के नान। कहलको आ? हाँ। हरिनिया। हाँ स्वामीनाथ। चलू चलू, कोई अपना दरवाजा पर मुनि महात्मा आयल ये। आ। ठीक छै, जल्दी चलियो। हे ये सुनो सुनो ये सुनो भैया सुनो। हे ये भगत के बेर भगवती का सुमरो कालो बेर। प्रणाम रहो। बाबा। खुश रहो। बाबा, हाँ। बहुत दिन के बाद दुखिया के दरवाजा लिए गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। 7 दिन 7 रात के भूखल हम तोरा दुआर पर बैठल छु। महाराज। आब लगैया हमर जीवन नहीं बचत। सरकार। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। ई ब्राह्मण अगर मर जता, तोरा ब्राह्मण बच गुरुदेव, एक बात अपने के कह दै छी गुरुदेव। हाँ। अपने के रास्ता भटक गेलिए, अगर केकरो दरवाजा पर जाना है कि हरिदास के दरवाजा पर आबि गेलिए सरकार, त अपने के अपन हम परिचय दे दै छी हजूर। हे यो सरकार, हम जात के डोम छी हजूर। हाँ। अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे गुरुदेव। अगर अपने रास्ता भटक गेलिए ये, अगर अपने भोजन करबै तो पटना नगर में 12 वर्ण बसैये। हे यो गुरुदेव। हाँ। राजपूत, ब्राह्मण, यादव संसार में बसैया। अगर अपने जे भोजन करबे गुरुदेव, अपने जकरा दरवाजा पर भोजन करबे, अपने के भोजन करा देबे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जय श्रद्धा दिल से ये धर्मराज बाबा के पूजैया, हाँ महाराज। वही भक्ति में जात पात नहीं बेरल जाइया। महाराज। हाँ। अपने के बार बार कहै छियै, अपने के भूख से व्याकुल छियै। अइ हरिदास के दरवाजा अपने आबि गेलियै सरकार, तऽ हम जात के धर्म जाति डोम छै सरकार। अगर अपने भोजन करबै तऽ केकरो दरवाजा पर अपने के भोजन करा देबै गुरुदेव। हे हो हरि हाँ महाराज। आय गुरु महाराज के तोरे द्वार पर भोजन लिखैया और तोरे हाथ से भोजन लिखैया। गुरुदेव। हाँ। हमरे हाथ से अपने के भोजन लिखै छै? हाँ हरि सेवक। गुरुदेव, अपने के शरण में हरिदास खड़ा छै महाराज। अपने आदेश करियो कि भोजन की करबै। हे हो या हो या बनाई हो बचता सेवकिया हो बचता हो तोहारो दुआ रहे या। हे हो भूखले ब्राह्मण मोरता, हे हो भूखले ब्राह्मण मोरता, सेवकिया मोरता हो तोहरो दुआर। ए हो किया बोली ताहू बोलै छ, ए हो किया बोली ताहू बोलै छ, महात्मा बोली हो बोलियो ताहू हे। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अब लगै छ हमर प्राण नहीं बचता। महाराज, अपने के आदेश करियो महाराज के अपने भोजन की करबै। हरिदास अपने के शरण में हाजिर छै गुरुदेव। हे हरि सेवक। हाँ महाराज। तू भोजन करा देबो? हाँ गुरुदेव, अवश्य भोजन करा देबै। हरि सेवक। हाँ महाराज। हम भोजन ओना नहीं करबो। गुरुदेव, अपने भोजन की करबै, बोलियो सरकार। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जब तक तू सत नहीं करबा, हम तोरा से भोजन नहीं मांगबो। महाराज, ए गुरु और चेला में सत की होई है गुरुदेव? सत हो हरि सेवक। महाराज, भोजन करे में सत की करना छै गुरुदेव? अपने सिर्फ आदेश करियो कि भोजन की करना छै। हे हरि सेवक। हाँ महाराज। तू पहले सत कर, तबे हम भोजन मांगबो। महाराज। हरिदास से सत करेबे गुरुदेव। हाँ। हरिनिया। हाँ स्वामीनाथ। बड़ा मार भी बात के हरिनिया। स्वामी। हाँ। ठीक छे सत्का लियो ने ते बाबा भूखल दरवाजा से चल जते स्वामी। ठीक छे हरिनिया सत क्या लियो। आ ये का साता करियही महात्मा। आहे उगाले हो तू पूजाए बाबा के। आहो उगले हो सू रूज हो बाबा के। आहो दोसर साता करियही महात्मा। आहो दोसर साता करियई महात्मा। आहे धाराती है धारा माये माता के। आहो धरती हो रामा हो बाबा के। आहे ते सरसाता करियई ने गुरु जी। आहो तेसर साता करियई गुरु जी। आहो तोरे सागा साथा में करिया। अहो तोरे सागा सातन करिया। तोहा रास छल महात्मा नरक होई कैला असमाने होगी। यत तोहा रास चाल हो करबई नरक होई तैबा असबन होरा। यत तोहा रास चाल हो करबई नरक होई तैबा आसन होरा। सेवक। से सत क्या ले लियो गुरुदेव। सेवक। हाँ महाराज। पीछा नहीं हटबो। गुरुदेव हरिदास के मुख से जे वचन निकले छे गुरुदेव वापस नहीं आवे। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम जे भोजन मांगबे तू भोजन देबो कि नहीं? महाराज अपने से सत कर लिए अपने जे भोजन मांगबे बस हरिदास भोजन करे थे गुरुदेव। करा देबो? हाँ महाराज। हे हो या चुदी न करबा। ए हे हो या चुदी न करबा। हे हो या चुदी न करबा। सबकिया करबा भोजन हम होया। हे हो माधुमास भजनमा। हे हो माधुमास भजनमा। सबकिया करब हो हम लाजु हो। हरि सेवक। हाँ बाबा। हे हो हरि सेवक। हाँ गुरु बाबा। आय तोरा द्वार पर हम मधु मांस भोजन करबा। महाराज अपने संत भागे कहै छै मधुमांस के भोजन करबे गुरुदेव। बाबा आइ तक नहीं जानले कि संत मधुमांस के भोजन करैये। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत कहने छो हरि सेवक। महाराज अपने तो ऊ काम का दिले सरकार कि रामायण में गोस्वामी जी लिखल कि ने कि कारण कवन हाथ मोहे मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। ए सेवक। हाँ महाराज। हम तोरा द्वार पर रामायण सुने ले नहीं एलियो। महाराज। हरि सेवक। हाँ महाराज। हमरा मधुमांस भोजन चाहिए। महाराज, अभी तक संत के नहीं सुन ले कि महाराज मधुमांस के भोजन करइए। तोरा भोजन करने छ कि नहीं करने? महाराज, अगर अपने से सत कर ले गुरुदेव तो जरूर मधुमांस के भोजन करा देबे। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अब लगे छ कि तोरा द्वार पर ऐ गुरु महाराज के जीवन नहीं बचता। महाराज, अपने तनिटा विलम्ब करियो गुरुदेव, अपने के अवश्य भोजन करे त हरिदास। ठीक छै, हमरा मधुमांस भोजन चाहिए। ठीक छै गुरुदेव, अपने के मधुमांस के भोजन करा देबे गुरुदेव। ठीक छै, जल्दी करो। हरिनिया। हाँ स्वामीनाथ। बहुत मारने बात है हरिनिया। स्वामी। हाँ हरिनिया। गुरु बाबा से सत्य क्या लेल हो? हरिनिया, आज तक कोई संसार में नहीं जान लिए हरिनिया। हाँ स्वामी। कि संत भाग के मधुमांस के भोजन करिए। स्वामी। हाँ हरिनिया। बाबा से सत्य क्या ले लिए स्वामी? हरिनिया। जात नहीं बचता स्वामी। हरिनिया, एक बात अपने के कहै छी हरिनिया। हे हे, चला चला सुजागंज बाजार में एमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचैये। चलो चलो, जल्दी सुना लाइव के गुरु महाराज के भोजन करा दिए। स्वामी। हाँ हरिनिया। खसी पठा के मांस के मधुमांस नहीं कहल जाइए स्वामीनाथ। हरिनिया, हर बात में अपने अलगे से घेर ले छे। हे हे हरिनिया। स्वामी, मधुमांस ओकरा कहल जाइए, मनुष्य के मांस के मधुमांस कहल जाइए स्वामी। हरिनिया, अपने गुरु महाराज की जाने गए कि मधुमांस है कि खसी पठा के मांस से? गुरु बाबा नहीं जानता है। गुरु बाबा त दरवाजा पर बैसलिए। चलो चलो, सुजागंज बाजार से ले आबिए। ठीक से चलो स्वामी। ठीक से चलियो। आए आए हे याजुदीन जाइबै स्वामी, हे आजू सुजागंज बजरी जोन रे जा चल हे सुजागंज बजरी जोन रे जा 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 आजू हे जइबै सुजागंज बजरियो रे जा। हे ये कोसा गेलियै स्वामी, कोसा ने दो सरबोरे जा चल हे कोसा ने दो सरबोरे जा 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 झूमी हे गेलियै सुजागा बदरियो रे जा हे जा झूमी हो गेलियै सुजागा बदरी हे। पवनवीर, ए हो पवनवीर, हरि सेवक अभियो नहीं जान लई कि मधुमांस केकरा कहिए। पवनवीर, ए हो पवनवीर, देखा हरि सेवक सुजागन बाजार जा रहा है खस्सी पठा के मांस के लिए। ए हो पवनवीर, ए हो पवनवीर, गौरवी के गौरव के तोड़ दबाई सुदागन बाजार में माया निर्माण के। देबै, हटिया उसरि जेतै। हे हो पवनवीर, हरि सेवक सुजागंज बाजार से आपस लौट के चलि एतै। हे हो गौरवी के गौरव तोरा बई। हे हो गौरवी के गौरव तोरा बई। बाबा नबीर तोरा बई हो सुजा गाना। एहो गौरवी के गौरव के तोरा बे। बाबूजी दुलरुआ तोरा बे हो आजू दी हो। हे हो माया त हो पीरा पिरई। बाबा नाथ खीरा पिरई हो सुदा गाना होया। ए ए पवनवीर, ए हो पवनवीर, आइ सुदागन बाजार में माया किराए दलिए। सुदागन बाजार में कुछो नहीं मिलतै, हटिया उसरि जेतै और हरि सेवक लौट के घर चल जेतै। ए हो जतै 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 ओकरा कोनो काम हैले नहीं देबै। हरि सेवक के बाद में सोचल जेतै। पवनवीर चलो, हरि सेवक आबै है तऽ चलो। स्वामी कहलो कि सुजागंज बाजार में एलमा कलमा खसी पठा मारने ये स्वामी। हरनिया, हे हे लागैया सुजागंज बाजार या उसर गेलैये। स्वामी। हाँ हरनिया। ई सब के लिए दुकान लागल। हे हे। एने बंदर एले बाजार में है। हे हे हरनिया। स्वामी, ये सब के लिए दुकान लागल ये स्वामी जी। हाँ। आवाज दो, एलमा कलमा कने छी स्वामी? हे हो एलमा कलमा छो भाजी हो। हे एलमा कलमा। के छी रे? हे हे हरनिया। अरे सार, के छी एते बड़ी रात करे? के गड़ पढ़ैया के छे सार रे? स्वामी। हाँ हरनिया। के छे स्वामी? हाँ। अरे सार, अरे के छी रे? अरे के पढ़ै छी गड़ रे? अरे दिमाग नाम के चीज नहीं छोड़ा, छिछियाल बोले छी बड़ी के रात छी में। सार रे? अरे। अरे तोरा के गड़ दे छी रे। अरे मुंह संवार के बोल, एते बड़ी रात के छिछियाल किया पूरे छी रे? हर सार के छिछियाबै छै रे? अरे तोरा कना के लो मेहमान रे? हे रे, तोरा कोनो जरूरी छ? एते बड़ी रात के छिछियाल किया पूरे छी? बकरी हे रे, एलमा कलमा दुनू भाई रहे, खस्सी मार के मांस बेचे रहे। की भेलो? लागै छै चलि गेलै रे। अरे सार, तोरा दिमाग नाम के चीज नहीं छ, सुनबो न करे छी, सुनी तक जा रहल छै। सार हम ए देखी जा रहल छै, वएह देखली, आए बे आए बे। हे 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 हे, मंदिर लिंगा चलि गेलै हे। आए बे। कोना है? देखली रे? हाँ रे। चलि गेलौ उ। हाय रे बा, आब की करबै? ए हे। अरे। ए हो। ए किया चिल्लाबै छी रे? हे रे। स्वामी। हे रे, लागै छै बकरी के घिचने जा रहलै ये। देखे नहीं छे, बकरी के खींचने जा रहल छै। बकरी बकरी के खींचने जा रहल छै, बकरी भैं भैं। लागै छै चलि गेलो हरिनिया। चलि गेलौ। हे हे हे। आब कोन बुद्धि लगे भो स्वामीनाथ? हे हे हरिनिया। जब सत के लिए गुरुदेव से तो गुरुदेव के जरूर मधु मांस के भोजन करेबे। आब कतऽ से लाभ हो स्वामीनाथ? ए हे हरनिया, चला चला। जब सुजागंज बाजार हम आबै रहियै, तब ओहि नदी में देखलियै रहे, एक लाश भासल जाय रहे, बुझलो? पिंटू, हाँ स्वामीनाथ। चला चला, ओकरे मांस काटि लेबै आ गुरु महाराज के भोजन करा देबै। स्वामी, अपने पागल भए तऽ नहि गेलियै? की भेलै हरनिया? केना मरल लाश के मधु मांस बना के विप्र बाबा के स्वामी भोजन करेबै? हरिनिया, अपने हर बात में आगा से घेरैत रहै छियै। हम कहै छियै, हे भगवान, कहू के कोई मांस ला के गुरु महाराज के भोजन करा दिए, नहीं तो गुरु महाराज भूखल चल जेते हरिनिया। ठीक छै स्वामी, जो नहीं ठीके छै। मानबै। चलू चलू। आए स्वामी, हे है। ठीक छै, जो अहाँ कहै छियै स्वामीनाथ। ठीक छै, चलू, दबिया ला लियो, लाश के मांस काटि लेबै। आए आज दीना जइबै हे स्वामी जी, नदिया है की नारव जइबै, नदी के की नारव स्वामी ना। आज जइबै हे नदिया है की नारवे हे स्वामी। आज दीना जइबै हे स्वामी जी। माता हे ता तैल हे जइबै, जइबै स्वामी हे आजू में के दीन ना। एक कोसा गेलियै हे स्वामी, कोसने होइ तो सारा हे स्वामी जी, तेसर कोसा में है आजू दीना नदिये हे स्वामी। पिंटू। एक कोसा जइबै हे स्वामी है, कोसने तो सारा हे जइबै, तेसर कोसा है नाती के किनारा है। ए स्वामी। नदी बहि रहल छै स्वामीनाथ, कहाँ कतौ देखै छियै स्वामी? हे हे हरिनिया। अही नदी तालाब में देखलियै रे, लाश के भास से चल जाय रहे। नदी तऽ बहि रहल छै स्वामी जी। लेकिन लाश के नहि देखै छियै स्वामीनाथ। हे भगवान, आइ लागै छै हरिदास के कहीं सत्य नहीं चल जाए। हे हे हे, गरजै कोन चीज छै आ? हाय रे बाई, की काने छै आ? अरे हे रे, अरे अरे, कोन विपद पड़लो? हे रे हे सार, हे रे, अरे हे, अरे अरे हे, मोर तोड़ी होला कहते आ।